आज के हमर खास मेहमान हावे, जउन हा पुरातत्व विभाग म नौकरी करत करत रामचरित मानस ला गा के गांव गांव म अपन नाम ला रोशन करत हे। त आवव संगवारी हो, आप मन ला मिलवाथन ओकर से। आज के हमर खास मेहमान हवे श्री राधे श्याम वैष्णव जी महाराज। महाराज जी, आप मन के हार्दिक अभिनंदन, स्वागत हे स्वर सुमन चैनल छत्तीसगढ़ी बैठक म। धन्यवाद। स्वर सुमन चैनल बिल्हा, आप मन ला मोर तरफ से राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। महाराज जी, आप मन अपन कीमती वक्त निकाल के आ हो कल, आप मन ला कोटि कोटि धन्यवाद। धन्यवाद। महाराज जी, आप मन आज अपन बारे म कुछ बतातेव। मोर बारे में बचपनी ऐसे है कि मैं तो नाना जी के पास रहत रहे हूँ। पास में बिल्हा से 15 किलोमीटर के अंतराल में ताला गांव है। और वो ताला गांव, देरानी जेठानी मंदिर ताला गांव के नाम से जाने जाथे, जहाँ विश्व में एक अद्वितीय प्रतिमा, जेला देश विदेश के आदमी मन जानथे, जेकर नाम दिए गए है कि रुद्र शिव, है ना। तो वहाँ से मोर नाना जी वहाँ पहली पूजा करे और ओकरे साथ में रहे। और बचपनी मोला वहीं नंदिया के लहरा, नंदिया के साथ में खेलना, हैं, तो ये बचपनी मोर वहीं से शुरू होइस। अच्छा। मोर वहीं से शिक्षा भी प्रारंभ होइस। और नाना जी पूजा पाठ करे तो महू पूजा पाठ करव, अलवा जलवा, घंटी वंटी बजाओ, विजय घंट बजाओ, शंख ल फूकेल करव। हाँ। ऐसे मोर बचपनी वहीं से प्रारंभ होइस। महाराज जी, आप मन के पढ़ाई लिखाई कौन गांव में होइस? मोर पढ़ाई सबसे पहली तो ताला गांव में प्राइमरी स्कूल, ओखर बाद में बिल्हा में सूरजमल स्कूल, अच्छा। ओखर बाद फिर सरगांव में, सरगांव की स्कूल। हाँ, हाँ। मैं ये तीन जगह से शिक्षा प्राप्त करेंव। शिक्षा में मैं 12वीं पास करेंव, हाँ, बहुत पहले की बात, हाँ। 12वीं पास, और 12वीं पास करे के शिक्षा ओतके है। अच्छा, अच्छा। तो आप मन ला गीत संगीत में रुचि कैसे आइस महाराज जी? गीत संगीत में रुचि मोला ऐसे होइस कि मोर पिताजी निर्गुण भजन के, ब्रह्मानंद भजन गावे ओहा, हाँ। और बहुत बड़े कलाकार रहिस, अच्छा। जेन हा रायपुर आकाशवाणी जब रहिस हे, तो वो आकाशवाणी में रामेश्वर दास वैष्णव के नाम से जाने जाए। अच्छा। तो ओखर साथ में, पिताजी के साथ में जब वो भजन गाए, तो मैं खंझेरी बजाऊं। अच्छा। तो खंझेरी बजाऊं, कभी मंजीरा बजाऊं, तो घर में ऐसे तालीम होवे। हाँ। तो मोर मन में ऐसे संगीत के प्रति फिर रुझान बढ़ गिस धीरे धीरे, धीरे धीरे। हाँ, हाँ। एक दिन ऐसे ईश्वर की कृपा होइस, तो ताला गांव के पास डोकलाडीह कर गांव है एक। हाँ, हाँ। तो वो गांव में एक रिश्ता में साहू जी करके रहे, बहाल साहू, हाँ। स्वर्गीय हो गए आजकल। हाँ। वो हमर भले सियान रहिस कि पर वो दोस्त टाइप के रहिस मोर। हाँ। वो समय मैं लइका रहेंव, वो सियान रहिस। हाँ। पर वो एकदम दोस्त के बरोबर चलन। अच्छा। तो भांचा कहिस तोर राग बहुत अच्छा है। और मैं ऐसे रहे कि वो समय सब 80 के बात बतात हूँ, सन 80 में, 1980 में वो जगह मंदिर खुदाई नहीं होय रहिस हे। शंकर जी नहीं निकले रहिस हे। तो पथरा में मैं मंदिर मन के पथरा में बैठे रहूँ, हाँ। और एक ले से एक गाना गाऊँ। अच्छा। तो हमर जमाना में बैतल राम, पंचराम, नवलदास मानिकपुरी जी, ये इखर मन के गाना हमन ख्वाहिश रहिस हमर मन के चले। हाँ। तो वही गाना मन ला मैं गात रहूँ। हाँ, हाँ। तो वो ला, वो बहल मामा जो है, वो ह कहिस कि गाना तो ते बहुत बढ़िया गाथस महाराज, तो रामायण काबर नहीं गास ते ह? हाँ, हाँ। तो मोला कोनो सिखोही तो गा। अउ ताला गांव देखे हो, हाँ। कि 1-1 किलोमीटर के अंतराल में गांव मन हवय। हाँ। उहाँ मन मैं रहूँ, मोर नानी रहे, मोर नाना, चौथा आदमी कोई रहिबे नहीं करी। अच्छा। तो काखर से संगीत सीखों मैं? तो मैं फिर ममा ल कहेंव, तो मोला सिखो देबे का गा? तो सावन के इसने महीना आइस, तो कहिस, बिल्कुल। तो मोर नाना कहिथे कि तोर जुबे जवाबदारी हे गा, ये लइका ल लेगत हस, त जैसे लेगत हस, वैसे शाम रात के रात हो जाही, तेला छोड़े भी बर आबे। अच्छा। काबर नंदिया रहे और नंदिया के साथे साथ में एक ठो नाला भी रहे, वो नाला ला पार करके मंदिर आए ल पड़े। तो फिर ओकरे साथ में मैं ह मंजीरा बजाऊं, बहल ममा गावे, अच्छा। तो मैं ह मंजीरा बजाऊं। मंजीरा बजाते बजाते वैसे कुछ हफ्ता 2 हफ्ता होए के बाद में कहिस कि भांचा तैं गा ना घलक, पहली बार टीका करे बर मोला सिखोइस। अच्छा। तो टीका में काबर कि नाना के साथ में पूजा मैं करंव, तो मोला भावुक ऐसे होए परमात्मा के प्रति, तो मोला अर्थ निकले। अच्छा। एक ऑटोमेटिक, हाँ, हाँ। दिमाग से। तो टीका में पहली शुरू, तो ओखर साथ टीका करेंव। हाँ। तो टीका अइसे करेंव, चौपाई पहली, "सिया राम मैं सब जग जानी, करऊँ प्रणाम जोर जुग पानी।" जेला तुलसीदास जी महाराज रामचरित मानस के रचना करिस, तो सबसे पहली वंदना करिस। तेन चौपाई ला मैं महूँ वंदना करके, अच्छा। फिर टीका करे बर मैं चालू करेंव। तो वो जो चौपाई के नीचे में जो अर्थ रहिथे, वही अर्थ ला पढ़व। तो पढ़त पढ़त में ऐसे कुछ होगे मोला, मोर टीका ला गांव के दाई माई मन मोला पसंद करे लगी। अच्छा। "या नानकुन महाराज हस तैं हा, अउ बहुत अच्छा टीका कहिथस महाराज।" हाँ। तो मोला ओ मेरा पाँच छह झन दाई माई मन आ जाए रोज सवनाही रामायण में। हाँ, हाँ। अउ सुने। हाँ। तो ऐसे करत करत में फिर चल तो गाना भी गा। तो पहली के गाना "सिया रामा, सिया भरे रामा हो राम", ऐसे पुराना तर्ज में वो समय के गाना रहे। अच्छा। वो गाना ला फिर मत के लगाए पेटी में, हाँ, बजा डरे। अब जब बजा डरे तो वही है फिर मोर वो गुरु ये, वही मेर ले संगीत मोर वही मेर ले प्रारंभ होइस। तो फिर रामायण में मैं हा धीरे धीरे दिन प्रतिदिन, अउ मोला नाना जी भी से सहयोग मिले, अउ ऐसे करत करत जब रुचि भी बढ़िस तो समय भी बाढ़ गे। सावन महीना में तो कभी 9 बजे, 10 बजे, तो मोला वो मामा हा मोला खंधा में पा के रात के वहाँ छोड़े बर आए मंदिर। अच्छा। कभी कभी तो ऐसे हो जाए, नदिया पूरा आ जाए तो नरवा भर जाए, तो नरवा वाला वो खांधा में बैठार के मोला वो तौर के मोर मंदिर, मोर नाना के पास तक पहुँचा। बाप रे। ऐसे, यहाँ तक ऐसे मोला संगीत में रुचि हुई। तो और फिर दिन प्रति एक भजन सुनते ना अभी। चलो ठीक है, बोल दे गजानन स्वामी की जय। आवो, श्री गणेश महाराज की वंदना के साथ हम ये संगीत में आज के प्रवेश करथन। बोल गजानन स्वामी की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। बोल गणपति महाराज की जय। जय जय बोलावो, जय बोलावो, जय बोलावो जी, तोर जय बोलावो गा। गणपति महाराज तोर जय बोलावो, तोर जय बोलावो जी। गणपति महाराज तोर जय बोलावो। जय बोलावो, जय बोलावो, जय बोलावो गा। जय बोलावो, जय बोलावो, जय बोलावो जी, तोर जय बोलावो गा। गणपति महाराज तोर जय बोलावो, तोर जय बोलावो जी। गणपति महाराज तोर जय बोलावो। एक दंत दयावंत चार भुजाधारी, चार भुजाधारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, चार भुजाधारी। माथ मा सिंदूर सोहै मुसवा सवारी, मुसवा सवारी। माथ मा सिंदूर सोहै मुसवा सवारी, मुसवा सवारी। अंधन को आँख देवै कोढ़िन ला काया, कोढ़िन ला काया। बांझन ला पुत्र देथस निर्धन ला माया, निर्धन ला माया। हार चढ़े फूल चढ़े, हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, तोर जय बोलावो गा। गणपति महाराज तोर जय बोलावो, तोर जय बोलावो जी। गणपति महाराज तोर जय बोलावो, तोर जय बोलावो गा। गणपति महाराज तोर जय बोलावो, तोर जय बोलावो जी। गणपति महाराज तोर बहुत सुंदर भजन के प्रस्तुति रहिस हे महाराज जी। ये गीत ला आप मन लिखे हो का? ये गाना ला मैं स्वयं लिखे हूँ। अच्छा। हाँ, काबर के एला पहली आरती गावन, हाँ, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। हाँ। हाँ। तो मोर मन में लगिस कि काबर प्रथम शुरू कि हम गणेश जी से करथन, गणेश वंदना के साथ। हाँ, हाँ। त एला आप मन खुद रचना करे? मैं खुद लिखे हंव गाना ला। अरे वाह, बहुत सुंदर। तो महाराज जी, अभी आप मन के रहना कहाँ होथे? मोर रहना होथे बिल्हा के अंतर्गत में ग्राम बिल्हा, ग्राम पंचायत पत्थरखान, पत्थरखान में एक मोहल्ला होथे, वार्ड नंबर 13। अच्छा। और तहसील बिल्हा, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़। बहुत बढ़िया महाराज जी। तो अभी आप मन वर्तमान में का करत हो? मैं ह बताया ना कि तालागांव में 1988 में खुदाई होइस। अच्छा। तो ओ समय मैं ह छोटे रहेंव और पढ़ाई लिखाई भी करत रहेंव। तो साथ में मोला वहाँ जब खुदाई होइस तो रुद्र शिव की प्रतिमा मिलिस। तो रुद्र शिव की प्रतिमा जब मिलिस तो पुरातत्व विभाग वाले साहब मन मोला, ओ समय सिंह साहब करके रहिस, राहुल कुमार सिंह रायकवार साहब रहिस, तो मोर ऊपर दया बरसइन उमन और चौकीदार के पद म मोला उमन नियुक्ति करिन कि एखर देख रेख करबे तहीं हा। तो डेली वेजेस के पद में मैं रहेंव ओ समय। और फिर 90 में, 10/5/90 के मैं रेगुलर हो गया और वहीं से रेगुलर होइस पुरातत्व विभाग में काम करत। हाँ। पुरातत्व एवं संस्कृति विभाग। अच्छा। तो पुरातत्व एवं संस्कृति विभाग में फिर मैं अभी भी पदस्थ हूँ। वहाँ से मैं तालागांव से 1993 में, हाँ, हाँ। मैं फिर देवकिरारी आ गया हूँ। अच्छा। ट्रांसफर होके। हाँ। तो ट्रांसफर होके आया हूँ तो मैं संगीत के लाइन में तो पहली से रहे हूँ। हाँ। और संगीत के लाइन में रहे हूँ तो मोला ऐसे कुछ दो चार झन साथी मोला मिल गए। हाँ। एक तो मोर बड़े भैया के नाम से आज के तबला में वो ह पारंगत है, अच्छा। नोहरदास मानिकपुरी जी, अच्छा। भाई प्रताप साहू, ये मन सब संगी मिले और एक दो चार शिष्य भी रहिन मोर। मैं गुरु दीक्षा भी के कार्यक्रम देत हूँ। अच्छा। गुरु दीक्षा और, अच्छा। महाराज के जात तो है ही हूँ, हाँ, पर, हाँ। पूजा पाठ भी कर लेत हूँ मैं। त आसपास में जात हो पूजा हर प्रकार के मोर 35-36 ठो गांव में मोर शिष्य हैं। अच्छा। निषाद, यादव, साहू, मोला हर कास्ट के मन गुरुदेव के नाम से। तो मैं गुरुदेव के नाम से जब जाने लगिस, तो मैं देवकिरारी में कीर्तन मंडली खोले हूँ। नौ सदस्य होइस और नौ सदस्य से हमन कीर्तन घूमन, तो 1 किलो, 2 किलो चावल मिले तो मंजीरा लेन पहली, हाँ। ओकर बाद ढोलक लेन, ओकर बाद हारमोनियम लेन, फिर 24 घंटा के रामायण करेन। अच्छा। एमन सब मोर परम हितवा रहिन। कौन मन? ये नोहरदास, प्रताप, सरवन, अच्छा। एमन सब सहयोगी रहिन। और हमन एक साल घूमेन। हाँ। एक साल घूमेन तो हमन ला चाउर के चंदा में हमन ला तबला, मंजीरा सब चीज मिल गिस। अच्छा। तो 24 घंटा के रामायण करेन और धीरे धीरे बढ़त बढ़त उहाँ 20 साल के, उही मन गाँव वाले मन बताए कि गुरुदेव कि हमन 20 साल के रामायण हमर गाँव में बंद हो गिस हे। अच्छा। तेन ह तोरे आए के बाद में तहीं ह इहाँ के ताला ल खोले हे। ऐसे तो 24 घंटा, फिर 3 दिन, फिर 7 दिन, फिर 9 दिन, ऐसे करत करत मैं 2003 तक देवकिरारी में सेवा करे हूँ। अच्छा। और फिर प्रमोशन में, फिर 2003 में मैं दिसंबर महीना में बिलासपुर ऑफिस, वाह। बिलासपुर ऑफिस में अभी तक मैं पदस्थ हूँ। कलेक्ट्रेट के सामने में जिला पुरातत्व संग्रहालय है मोर ऑफिस, अच्छा। मैं वहीं बैठता हूँ और वहीं कार्यरत मोर चलत हवे। बहुत सुंदर पंडित जी। और पार्ट टाइम में पूजा पाठ भी मैं करता हूँ कि हर देवता की पूजा पाठ, अनुष्ठान, अभिषेक। अच्छा। और मैं शिष्य भी बन के काम करता हूँ, हाँ। शिष्य भी बनाता हूँ। हाँ। तो मोला गुरुदेव सब झन मानथे। ये इलाका में मोला रामायणी रमरमिया महाराज भी कहिथे कि, अच्छा। वैष्णव महाराज, हाँ, हाँ। है ना, रमरमिया महाराज। हाँ। कई गांव में तो ऐसे कहते हैं, "ओ तो आगे गा रमरमिया महाराज आगे, रामायण वाला आगे", ऐसे मोला बोलते हैं। तो मैं सोचे मन में कि मोर पार्टी अभी तक भी नाम के हवय, हाँ, हाँ। तो मैं वो पार्टी के नाम एक ठो रखे हूँ, जय गुरुदेव मानस मंडली वैष्णव परिवार। बहुत बढ़िया। तो आप मन ला जैसे कार्यक्रम वगैरह में बुलाथे, तो आप मन जाथव कि नहीं जाओ? दुख सुख, छट्ठी बरही, हर काम में हमन ला निमंत्रण मिलथे। हाँ। तो मैं अपन, मोर सहयोगी हवे भैया दुल सिंह निषाद, तबला वादक, साथ, हाँ। काम करथे। कोरस में सोनऊ निषाद, ओडगन निवासी, मोर काम करथे। तो हमन चार सदस्य हन और पत्थरखान के मोरे मोहल्ला के पवन यादव है। हाँ, हाँ। और मैं स्वयं व्याख्याकार हूँ और स्वयं हारमोनियम बजाता हूँ, स्वयं रचना की ही गाना ला अपन गाता हूँ। बहुत सुंदर। त आप मन से एक भजन सुनबो महाराज। जी, जी, जी। सारद सुमिरौ सरस्वती भवानी वो, जिभिया मा गौरी गणेश, पांचे अउ देव मिल रक्षा ला करिहौ दाई, ब्रह्मा अउ विष्णु महेश। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, अब नमः तस्यै नमो नमः। बोले आदिशक्ति महामाया की। तो रतनपुर महामाई ला सुमिरा, अरे सुमिरा लखनी देवी ला, सेवा ला गावों तोर ओ मैया, बंदो सीता मैया ला। सेवा ला गावों तोर ओ मैया, बंदो सीता मैया ला। रतनपुर महामाई ला सुमिरा, सुमिरा लखनी देवी ला। सेवा ला गावों तोर ओ दाई, बंदो सीता मैया ला। सेवा ला गावों तोर ओ मैया, बंदो सीता मैया ला। सिया राम मैं सब जग जानी, सुमिरा सीता मैया ला। सेवा ला गावों तोर ओ मैया, बंदो सीता मैया ला। सेवा ला गावों तोर ओ दाई, बंदो सीता मैया ला। करहूँ प्रणाम तोर जुग पानी, सुमिरा सीता मैया ला। सेवा ला गावों तोर ओ मैया, बंदो सीता मैया ला। सेवा ला गावों तोर ओ दाई, बंदो सीता मैया ला। रतनपुर महामाई ला सुमिरा, सुमिरा लखनी देवी ला। सेवा ला गावों तोर ओ मैया, बंदो सीता मैया ला। सेवा ला गावों तोर ओ दाई, बंदो सीता मैया ला। महाराज जी, बहुत ही सुंदर ये भजन के प्रस्तुति रहिस हवय। बहुत बहुत धन्यवाद। माँ महामाया के ऊपर आपे मन लिखे होय। हाँ, ये गाना मोर स्वयं के रचना है। अच्छा, अच्छा, हाँ, बहुत सुंदर रहिस हे, मोला तो बहुत आनंद लगिस हवय। जय। अउ लोक संस्कृति ला बचाए बर आप मन का संदेश देना चाहू नवयुवक लइका मन ला? अभी ऐसे है, संस्कृति ला बचाए के नाम से हमर अभी तो जनवरी महीना में हमर पुरातत्व एवं संस्कृति विभाग अलग-अलग हो गिस। हाँ, हाँ। तो पहली एकर योजना रहिस हे संस्कृति विभाग के कि पहली अब लुप्त होवत आवत हे, हाँ। जेला छत्तीसगढ़ी में नंदावत हे किथन। हाँ। है ना भाई, कई ठो शब्द ऐसे है कि जेला हम ह अपन लइका मन ला खुद ही समझाए में दिक्कत जाथे। हाँ। है ना, तो वो नंदावत आवत हे। अभी के लोक कलाकार मन, बड़े-बड़े कलाकार मन अभी ऐसे हैं, पड़े-पड़े हैं, जेला मंच नहीं मिले, नहीं मिला। नहीं मिले, और वहीं के वहीं अपन पड़े हुए हैं। हाँ। तो ये संस्कृति विभाग के माध्यम से ऐसे रहिथे कि किस्सा, कहानी, ददरिया, कर्मा, जो भी जैसे है, ओला हमर संस्कृति विभाग ह ओकर प्रशिक्षण भी देथे। अच्छा। जैसे तीजन बाई अभी स्वर्गीय हो गिस, हाँ। ओहू ह प्रशिक्षण देवत रहिसे। संस्कृति विभाग के तरफ से आकार के कार्यक्रम भी होथे, जेला घर में चित्र, भित्ति चित्र, काष्ठ चित्र, पथरा चित्र, ये सब बनाए जाथे। हाँ। ऐसे पुरातत्व एवं संस्कृति विभाग के चलत रहिथे योजना बीच बीच में। बहुत सुंदर। आप मन ला छत्तीसगढ़ी गीत मन कैसे लागथे? बहुत अच्छा लगथे। छत्तीसगढ़ में रहि के दूसर देश के आदमी मन हमर गांव में, हमर देश में आके एक छत्तीसगढ़ी भाषा ला अच्छा तरीका से बोल लेथे, दाई, दीदी, फूफा, फूफू, काकी, काका। अउ हमन छत्तीसगढ़ में रहि के हमन अउ बहुत चीज ला आधा हिंदी में, तुम क्या कर रहे हो, कैसे हो, अउ फिर छत्तीसगढ़ में रहना है, हमर मातृभाषा छत्तीसगढ़ी है, ये छत्तीसगढ़ी भाषा ला बिल्कुल भूल जाथन। तो छत्तीसगढ़ी मोला बहुत अच्छा लगथे। बहुत सुंदर। और सबसे झमाझम में छत्तीसगढ़ की जाने पहचाने कर्मा गीत अच्छा लगथे। बहुत सुंदर। कर्मा सुआ कैसे लागथे आप मन ला? सुआ भी बहुत अच्छा लगथे। हाँ, वो काबर के हमर वो पारंपरिक लोक गाथा है, जेला समेट के रखे जाथे। आप मन ला, अच्छा, आपके गांव में कौन सा तिहार ला एकदम धूमधाम से मनाथे? वैसे तो सबसे पहली हरेली होथे, हाँ। पोरा होथे, तीजा होथे, अउ छत्तीसगढ़ के प्रमुख तिहार तो दीपावली, हाँ। जेला लक्ष्मी के आगमन होथे, हाँ। फागुन तिहार है। मतलब हमर छत्तीसगढ़ में ऐसे है कि सभी त्योहार ला बड़ा उत्सुकता के साथ, बड़ा प्रेम, हर्ष, उल्लास, आनंद के साथ मनाए जाथे। आपके गांव में गौरी गौरा बैठथे? हाँ, गौरी गौरा बैठथे। कैसे मनाथे आपके गांव? बहुत अच्छा मनाथन। गौरी गौरा तो भाई, वो तो नया सीजन में धान पान मिंजाए कुटाए के बाद में मतलब कि प्रफुल्लित करना है, हाँ। तो गौरी गौरा भगवान शंकर एक रूप के दर्शन होथे। बहुत सुंदर। तो एक भजन अउ सुनबो महाराज। चल, भगवान राम 14 बरस जब भगवान राम जाथे, तो ये नगर के नर नारी मन, अयोध्या के नर नारी मन तरसत रहिथे अउ बोलथे कि हे प्रभु, कहाँ कहाँ घूमत हो? ये भाव ये भजन में है। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। विप्र धेनु सुर संत हिता, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। 14 बरस बनवासी होगे राम, कब आबे तैं लहुट के गा, मन उदासी होगे का हो, माया राजा राम। कब आबे तैं लहुट के गा, मन उदासी होगे का हो, माया राजा राम। कोन बन तेंदुआ कोन बन राम। महाराज जी, बहुत ही सुंदर ये गीत रिहिस हवय, बहुत ही बढ़िया लागिस हवय। आप मन ह जैसे कि रामायण म जाथव अउ अपन जो कार्यक्रम देथव, पाठ करथव, ओमे कौन सा प्रसंग ह आप मन ला सबसे ज्यादा प्रिय लगथे? देखो सुमन जी, मैं जय गुरुदेव मानस मंडली वैष्णव परिवार, जब जब हम नवधा रामायण में जाथन और मैं पाठ भी चलथे मोर दिनचर्या, है ना, तो सबसे मोला अधिक, काबर भक्त भगवान से सदैव, है ना भाई, तो मोला केवट प्रसंग बड़ा जोरदार अच्छा लगथे। बहुत बढ़िया। और रामायण में एक ठो बात और है कि सीख लेना है भगवान राम से लो, राम परिवार से लो, और रामचरित मानस ला एकरे सेती तुलसीदास जी महाराज रचना करिस कि यह सीखप्रद रामायण पढ़ के सीखे जा सकथे कि जीवन में कौन काखर से, भाई से भाई कैसे होना चाहिए, देवर से देवर भौजाई कैसे होना चाहिए, है ना, और बैरी से बैरी कैसे होना चाहिए, कैसे सल्यूट करना चाहिए। जैसे भगवान राम और रावण, भाई में देखो तो बाली और सुग्रीव, भक्त कौन होना चाहिए तो गुहा निषाद राज जी, जेन हा अपन पूरा पुरखा ल तार दिस। ठीक है महाराज जी, एक और भजन सुनबो आप। चलो ठीक है। पुरखा ल तार डारे ए गा केवट भैया, चरणों लगा, चरणों लगा, पुरखा ल तार डारे, पुरखा ल तार डारे गा केवट भैया, चरणों लगा, चरणों लगा। चरणों लगा, चरणों लगा। बहुत ही सुंदर ये भजन के प्रस्तुति रहिस हे महाराज जी। धन्यवाद सुमन जी। नौकरी के साथ साथ आप मन हा गीत संगीत ला भी टाइम देथव, अउ ओकर अलावा का करथव आप मन महाराज जी? सुमन जी, ये बात तो ऐसे है कि नौकरी है तो ये जीविका है, हाँ। पेट जीवे के, हाँ। है ना, जेकर साथ साथ में पूरा परिवार के बंधन बंधे हुए हैं। एला जीना है, यह नौकरी है। और नौकरी के साथ साथ हमन एक तो वैष्णव के कुल में जन्म लेन, हाँ। तो जन्म लेन तो हमर धर्म का होथे? वैष्णव मतलब दास, भगवान की दास। तो भगवान के दास में जब हम, ये तो रामायण कीर्तन गाना हमर परम श्रद्धेय होथे। दूसर बात कि हमन शिष्य भी बनाथन। अच्छा। हमर वैष्णव में गुरु दीक्षा लेना, हाँ, हाँ। गुरु दीक्षा देना, हाँ। ये हमर काम होथे। अच्छा। अभी वर्तमान में मैं हा नौकरी के साथ साथ बाचे खोचे समय में मैं पूजा पाठ भी कर लेता हूँ। काबर कि मोर दिन जो बचपनी है, वो हा भगवान श्री सिद्धनाथ बताएं, तालागांव, श्री सिद्धनाथ आश्रम, देवरानी जेठानी मंदिर तालागांव, वहाँ से मोला घंटी बजाए भगवान की पूजा अर्चना करे ही से शुरू होए है। तो मैं आज भी ओला गुरु के कंठी बरोबर गूंथ के बिल्कुल रखे हूँ। और जब समय मोला मिलथे, नौकरी से ज्यादा मोला प्रिय भगवान के सेवा करे में, आम आदमी के सेवा करे में मोला ये आनंद की अनुभूति प्राप्त होथे। अच्छा। और अभी मैं थोड़ा बहुत ज्योतिष भी अपन देख लेथन। जो भी देवी देवता के जो पूजा है, पंचोपचार के पूजा के साथ साथ में मैं सारी देव कार्य मैं संपन्न करता हूँ अपन हाथ से। बहुत सुंदर। महाराज जी, एक भजन अउ सुनबो आप मन। चलो ठीक है, मैं जनमानस मन ला ये संदेश देना चाहता हूँ कि मैं जब जब मानस मंच में बैठता हूँ तो मैं आम जनता ला, मैं उखरे प्राण प्रसाद से जनमानस रजिस्टर्ड है ना, जय गुरुदेव मानस मंडली अभी भी आप मन के सामने में सेवा के मौका मोला बार बार मंच के माध्यम से मिलथे। तो मैं आम जनता और श्रोता मन ला इतना प्रफुल्लित व्यंग वचन बोल के, मतलब पट छत्तीसगढ़ी में गोठिया के मैं टीका करता हूँ। ओकरे सेती मोला कई जगह में मंच में पुरस्कार मिले हैं। तो मैं, मानुष तन एक दुर्लभ चीज है। हर कोई सामान ला तो कोई खरीद के ला सकथे, पर मानुष तन एक अमूल्य चीज है, जेला खरीदे नहीं जा सके। अब कोन जनी कौन सा देवी देवता में अइसन हम पूजा अर्चना करे रहेन, तेखर बदौलत आज हमला मानव तन मिले है, है ना? तो यही में के साथ में मैं एक ठो भजन, छोटे से भजन सुनात हूँ। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। मानुष तन अनमोल है, अरे मिले न दूजे बार। पाका फल सो गिर गया, फिर बहुर न लागे डार। सुमन जी, मानुष तन अनमोल है, मिले न दूजे बार, और पाका फल सो गिर गया तो फिर बहुरी न लागे डार। आमा अगर फरे पेड़ में, पक्का आम अगर गिर गे और ओला कोशिश कहूँ करे जाए कि फिर मैं वो डंगाल में फिर चिपकाऊं कहिके, तो चिपकने वाला नहीं है। फेविकोल चिपका देबे तो अलग बात है वो, पर ऐसे ठीक वही प्रकार से मानुष के तन बार बार मिले नहीं। बोल दे लखन सिया रामचंद्र की। श्याम सुखदाई, आओ सुनो बड़ा ध्यान से, भगवान कृष्ण के रचना। श्याम सुखदाई, अरे हलधर के भाई गा भजना। नहीं होय भैया भजना, नहीं होय। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई गा भजना, नहीं होय संगी भजना, नहीं होय। मंगल भवन या मंगलहारी भजना बिना तेरा नहीं होय संगी भजना बिना तेरा नहीं होय। द्रवहु सुत दशरथ अजिर बिहारी भजना बिना तेरा नहीं होय भैया भजना बिना तेरा नहीं होय। श्याम सुखदाई। श्याम सुखदाई, तोर हलधर के भाई गा भजना बिना बेड़ा पार। श्याम सुखदाई, मोर हलधर के भाई गा भजना बिना बेड़ा पार। नहीं होय संगी गा भजना बिना बेड़ा पार। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। बहुत ही सुंदर भजन के प्रस्तुति रहिस हे महाराज जी, बहुत ही अच्छा लगिस हवय। धन्यवाद। कि आप मन हा अपन अमूल्य समय निकाल के हमन ला दे हव, अउ हमन ला आप रामचरित मानस भजन सब सुना के एकदम आनंदित करे महाराज जी, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप ला। देखो सुमन जी, आप मन तो अपन ला धन्यवाद समझत हव, पर धन्य तो मोला हे कि जौन लोकनाथ भाई जौन आप तक पहुँचइच, है ना? और अभी तो आपे तीने झन, चारे झन के बीच में हमन धन्य के पात्र हन, पर मैं धन्य अपन आप ला समझता हूँ कि इतना बड़े चैनल में आप मन से संपर्क, कभी पास में रह के भी दूर के सब समान रहेन, जेन एकदम करीब आयन और मोर की धन भाग किस्मत जो कि इतना बड़ी चैनल में आ करके मैं अपन सराहनीय, अपन जो टूटी फूटी भाषा में, और जो पहली के जो संस्कृति, तबला मंजीरा, मोर पास तो नाल वाल कुछ नहीं है, है ना, वाद्य भी बहुत कम है। हमन तीन प्राणी होथन और तीनों प्राणी मन बड़े बड़े मंच में प्रस्तुति दे के आ चुके हैं। तो मैं धन्य अपन आप ला समझत हूँ और आप मन के माध्यम से मैं ये चैनल में पहुँचा, एकर लिए बार बार धन्यवाद। कोटि कोटि धन्यवाद महाराज जी। त संगवारी हो, आज के ये कार्यक्रम हमर महाराज जी के आप मन ला कैसे लगिस हवे, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। स्वर सुमन चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू और वीडियो ला ज्यादा से ज्यादा आप मन शेयर करहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार।